नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। यो ब्राह्मणो वाहितपापधम्मो निहुहुङ्को निक्कसावयत्ततो वेदन्तगु सित्तब्रह्मचरियो धम्मेन सो ब्रह्मवादं वदेय्य, यस्सुस्सदा नत्थि कुहिञ्चि लोकेति। थन उपस्थित श्रद्धेय पियरत्न भन्तेत वन्दना, व थें तुं सत्यशीला गुरुमां लगायत सम्पूर्ण गुरुमांपिं नापनापं थन झायादीपिं सकल श्रद्धालु उपासक उपासिकापिं, थौं नं विशेष रूपं थुगु श्री शाक्यसिंह विहारय् निरन्तर रूपं जुया वयाच्वंगु थुगु वर्षावासया इलय् धर्मोपदेश कनेगु ज्याझ्वः न्हापांनिसें हे न्ह्याःवनाच्वंगु जुयाच्वंगु जुल। नापनापं थ्व ई धकाः धइगु वर्षावासया ई नापनापं छु जुयाच्वन ले, झीयागु देशय् जक मखु, संसारभरि जुयाच्वंगु महामारी कोरोना भाइरसं यानाः थुगु अवस्थाय् झी उपासक उपासिकापिं यक्व थ्यंके मफयाच्वंगु नं जुयाच्वंगु जुल। अय्जूनितिं झीपिं छेँय् च्वनाः हे न्यने ज्यू कथं अःपु किसिमं छु यानाच्वंगु ले, युट्युब कथं खला, झीयागु थ्व टेक्नोलोजी कथं प्रत्यक्ष प्रसारण जुयाच्वंगु दु कि प्रज्ञा दर्पण धकाः धइगु झीयागु थुगु च्यानलं छु याइबलय् झीयागु छेँय् छेँय् हे क्यनाच्वंगु दु। अय्जूनितिं झीसं थुगु इलय् थौं नं विशेषं प्यंगूगु दिं धायेमाली खला। न्हापागु दिं झी पियरत्न भन्तें नं कना बिज्याःगु खःसा, दोस्रोगु दिं ज्ञानवती गुरुमां नं, व थें तुं तेस्रोगु दिं विहार प्रमुख जुया बिज्याःम्ह चन्द्रगुप्त महास्थविर भन्तें नं झीयात थ्व उदान पालियागु विषयलय् कयाः झीयात उपदेश कना बिज्याःगु खःसा, थौं 4 नम्बरय् लाःगु पति खला उपदेश हुहुंक सूत्र धकाः धइगु सूत्र छलपोल छिकपिन्त कं वनाच्वना। नकतिनि कनागु थुगु गाथा, यो ब्राह्मणो वाहितपापधम्मो निहुहुंको निक्कसावयत्ततो। पाप धर्मयात छु याःगु ले धइगु अवस्थाय् मदय्कीगु, व थें तुं सिधय्का छ्वये धुंकूम्ह, नापनापं छु ले निरंकार दुम्ह ला, नेपाली भाषां धायेगु खःसा निरंकार भएको धकाः धाइ। निरंकार धकाः धइगु छु ले थःथःम्हय्सिके हे अहंकार भाव दुम्ह ला। व मनूपिं गज्याःपिं जुइ ले धइगु अवस्थाय् झीसं थुगु समाजय् नं स्वये फु, गुलिं गुलिं व्यक्तिपिं धन सम्पत्तिं युक्त जुयाच्वंपिं मनूपिंके छु जुयाच्वनी? अहंकार भाव दयाच्वनी। छु ले थ्व जिगु धन सम्पत्ति, थ्व जिं यानाः दयाच्वंगु धन सम्पत्ति, जि हे छम्ह खः, जिके थज्याःगु प्रकारया दु धकाः धइगु नाना प्रकारं थःम्हय्सियां थःयात भाःपियाच्वनीयात छु धकाः धाइ? अहंकार दुम्ह धकाः धाइ। नापनापं झीसं पाप धर्म धकाः धइगु व्यक्तिपिं प्यथी प्रकारपिं नं दयाच्वनी। गज्याःपिं ले धइगु अवस्थाय् गुलिं गुलिं व्यक्तिपिं थः नं पाप याइपिं, व थें तुं मेपिन्त नं पाप यायेगुलिइ छु यानानि हौसला बियाच्वनीपिं नं दु। अज्याःपिं प्रकारपिं खं कि मखं? छगू उखान नं दु। माकलं छु याइगु खः, थःयागु छेँ नं दय्‌की मखु, मेपिनिगु छेँ नं दय्‌के बी मखु। व धाःथें तुं हे छु ले थः नं पाप कर्म याइगु, मेपिन्त नं छु याइगु ले पाप कर्म याकीपिं व्यक्तिपिं नं दु। अले मेगु प्रकारया छु ले थः पाप कर्म याइ मखु, तर मेपिन्त पाप कर्म याकीपिं नं दु। ला थःयागु भय त्रासं यानाः नं छु जुयाच्वनी, थः धाःसा याइ मखु, तर मेपिन्त पाप धर्म यायेत उत्साह बियाच्वनीपिं, अज्याःपिं प्रकारपिं व्यक्तिपिं नं दु। व थें तुं तेस्रो छु ले थः पाप कर्म याःसां नं मेपिन्त पाप कर्म याये मते धकाः धाइपिं नं दु। ग्वःगु वन? स्वंगू। न्हापांगु छु जुल? थः नं पाप याइगु, मेपिन्त नं पाप कर्म याये धकाः हौसला बी। अले मेगु, थः धाःसा पाप कर्म याइ मखु, मेपिन्त पाप कर्म याकीपिं नं दु। अले मेगु, थः पाप कर्म याःसां मेपिन्त पाप कर्म याये मते धकाः धाइपिं नं दु। व थें तुं अन्तिमगु छु ले थः नं पाप कर्म याइ मखु, मेपिन्त नं पाप कर्म याये मज्यू धकाः धाइपिं व्यक्तिपिं नं दु। ला थथे थुम्ह ब्राह्मण धकाः धाइगु, गज्याःपिं जुइमाले धकाः धाइगु सन्दर्भय् थ्व उपदेश बियातःगु दु का ला। थ्व हुहुंक सूत्र, हुहुंक धकाः धाःगु छु ले अहंभाव दुम्ह। ला गुकी पालि भाषां अहं, अहं धकाः धाःगु छु खः? अहं धकाः धाःगु छु? जि, जिगु धकाः धाइपति, अहंकार दुम्हपति। ला अय्‌जूनिंतिं झीसं थुगु सूत्रय् कना बिज्यानातःगु उपदेश का ला, हुहुंक सूत्रलय् दुथ्याःगु छगू चिचीधंगु उपदेश क्वचा जिं थन दुथ्याके का ला। भगवान बुद्ध बुद्धत्व प्राप्ति लिपा उरुवेला धाःगु थासय् नैरञ्जना नदी ला, नैरञ्जना नदीपाखे ला अजपाल वृक्ष धकाः धाइगु वृक्षलय् छु ले न्हय्‌न्हु यंकं च्वना बिज्याःगु थाय् का ला। उगु थासय् न्हय्‌न्हु यंकं थःयागु ला ध्यान कर्म सिधय्‌काः न्हय्‌न्हु यंगु दिं सिधःगु अवस्थाय् छम्ह ब्राह्मण का ला, गुम्ह ब्राह्मणया नां छु धकाः धाइगु? हुहुंक ब्राह्मण। ला हुहुंक ब्राह्मण धकाः धाःम्हपति व्यक्ति अन भगवान बुद्धयात नापलायेगु इच्छा यानाः छु यात ले भगवान बुद्धयात नापलाःगु अवस्थाय् सम्बोधन यानाः कुशल वार्तालाप याःगु जुयाच्वन का। ला सम्बोधन धकाः धाइगु गथे ले, गथे कि झी सुं पासापिं नापलाइगु अवस्थाय् या सुं थःयागु छेँय् थःथितिपिं वइगु अवस्थाय् झीसं सम्बोधन याइ कि मयाइ? म्ह फु ला मफु ला, यक्व दिं बाद खन, छेँय् गथे च्वं, गथे च्वं धयाः इत्यादि रूपं झीसं छु याइ ले थःपिन्सं पहिला सम्बोधन याइगु जुयाच्वन का। अथें तुं हे हुहुंक ब्राह्मणं नं भगवान बुद्धयात छु याःगु ले सम्बोधन याये धुंकाः प्रश्न न्यना बिज्याःगु दु। ला प्रश्न न्यना बिज्याःगु छु ले, गुबलय् तक ब्राह्मण जुइ? ला गुबलय् तक ब्राह्मण जुइ? ला नकतिनि कनागु छु ले, गुबलय् तक ब्राह्मण जुइ? व धकाः धाःगु छु ले, ब्राह्मण धकाः धाइपिं झीसं जातं जक ब्राह्मण धकाः धाये मिले मजू का। ब्राह्मणपिं धकाः धाइगु थःयागु कर्म म्हसीका च्वनेमाःगु जुयाच्वन का। गथे कि नकतिनि कनागु पाप धर्म मदुम्ह मयाइम्हपति नापनापं निरहंकार मदय्‌कीम्ह, अहंकार भाव मदुम्ह। ला व थें तुं छु ले ब्रह्मचर्यवास निर्मल रूपं मदुम्हपति। गुम्ह व्यक्तिपिंके या गुम्ह ब्राह्मणके प्यता प्रकारयागु गुण दयाच्वनी। ला, प्यता प्रकारयागु गुण दयाच्वनी। व छु ले? मैत्री, करुणा, मुदिता व उपेक्षा। ला, थुपिं प्यता प्रकारयागु गुण ब्राह्मणपिंके दयाच्वनी। ला, थ्व ब्राह्मणपिंके दइगु अवस्थाय् थ्व प्यता प्रकारयागु गुण नापनापं झी सुइके दयाच्वनी मेगु? ला, मांबौपिंके नं दयाच्वनीगु गुण। ला, अय्‌जूगु निंतिं थ्व ब्राह्मणपिंके नं दइगु प्यता प्रकारयागु गुण। मैत्री धकाः धाःगु छु खः ले? ला, मैत्री धकाः धाइगु छु ले? सुं गुम्ह प्रति मैत्री भाव तयेगु, मित्रता तयेगु। थज्याःगु प्रकारं मित्रता भाव दय्‌काः यंकेगु दाइत छु धकाः धाइ? मैत्री भाव धकाः धाइ। व थें तुं मैत्री दुम्ह धकाः धाइ। न्हापांगु गुणय् दुगु छु जुल? मैत्री। व थें तुं दोस्रोगु छु खः? करुणा। करुणा धकाः धाइगु छु? दया माया तयेगु। सुं छम्ह दुःखीम्ह व्यक्ति प्रति तयेगुयात छु धकाः धाइ? दया, करुणा धकाः धाइ का थेत। गु ब्राह्मणपिंके दुगु प्यंगू गुण मध्ये दोस्रोलय् लाःगु गुण। व थें तुं तेस्रो नम्बरय् दुगु छु? मुदिता गुण। मुदिता गुण धकाः धाइगु छु ले? सुं छम्हय्‌सिगु या सुं व्यक्तियागु अभिवृद्धिलय् खनाः, अभिवृद्धि जुइगु खनाः छु जुइगु? थः खुसी जुइगु। ला, झीयागु समाजय् खनाच्वंगु गथे ले? सुं छम्ह थाहां वन कि झीत यः ला? मयः। झीसं छु याइगु ले? तुतिसाला कयाः जिल ला, ला, उइत गथे यानाः क्वकाये ज्यू, क्वकानाः षड्यन्त्र यानाः झीसं छु याइगु? क्वकाइगु। झीपिं ईर्ष्या भाव तयाच्वनी। तर गुम्ह ब्राह्मण जुइपिं खः, पूर्ण रूपं ब्राह्मण जुइम्ह खः, ब्राह्मणपिंके दइगु गुण छु ले? सुं छम्हय्‌सिगु अभिवृद्धि जुइगुलय् छु जुइगु? थः नं खुसी चायाच्वनीगु, खुसी जुइकाच्वनीगु। उकियात छु धकाः धाइ? मुदिता गुण दुम्ह धकाः धाइ। ला, व थें तुं अन्तिमगु गुण छु जुल? उपेक्षा गुण। ला, उपेक्षा धकाः धाइगु छु ले? मध्यस्थ भाव। ला, उपेक्षा धकाः धाइगु छु ले? मध्यस्थ भाव दुम्ह। ला, यक्व छगू उखान नं दु का ला नेपाली भाषां। सुखमा नमातिनु, दुःखमा नआतिनु धकाः धाइ का ला। थ्व धकाः धाइगु हे छु ले? झीपिं मध्यस्थ भावय् च्वनेमाः। यक्व दुःख जुल धकाः झी ला, ख्वयाः विरक्त जक जुयाः नं ज्याख्यलय् मवः। व थें तुं झीपिं यक्व सुख जुयाः लय्‌लय्‌तायाः ला, लय्‌ताइगु अवस्थाय् छु धाइ धकाः झीत? तुति हे बँय् मजूपिं धकाः धाइ नि ला। अथे हे छु ले, लय्‌ताइगु अवस्थाय् नं यक्व झीपिं मात्तय् जुयाः च्वने मज्यू। झीपिं छु ले, मध्यस्थ भावय् च्वनेमाः। थ्व धकाः धाइगु छु ले, उपेक्षा गुण। थुपिं प्यंगू गुण दुपिन्त छु धकाः धाइ? ब्राह्मण धकाः धाइ। ला, व थें तुं नाप नापं थुके कना बिज्याःगु छु ले? अभिमान व घमण्ड नं मदुपिन्त छु धकाः धाइ? ब्राह्मण धकाः धाइ। ला, गथे कि गुलिं गुलिं व्यक्तिपिंके घमण्ड धकाः धाइगु छु जुयाच्वनी? थःम्हस्यां गुलि सय्‌कातल, सीकातल, थःम्हस्यां गुलि धन सम्पत्ति कमय् यानातल, थःयागु छु जुयानि? अभिमान बढे जुयाच्वनी। थःथःम्हस्याके छु जुयानि? घमण्ड वृद्धि जुयाच्वनी। व घमण्डयात छु याना तयेमाः ले? क्वचिला तया तये फयेमाः। थुपिं घमण्ड व अभिमान मदय्‌का च्वनीपिन्त नं छु धकाः धाइ? ब्राह्मण धाये बहःजू। ला, नकतिनि कना गुबलय् तक धात्थेंम्ह ब्राह्मण धकाः धाय्‌के बहःजू। ला, गथे कि भगवान बुद्धं नं झीयात कना बिज्यानातःगु धर्म दु। थःम्हस्यां सीका थुइका गुलि नं अवबोध यानातःगु ज्ञानत खः। भगवान बुद्धं गुबलें नं झीयात अभिमान क्यना बिज्याः ला? बी मज्याः। छाय् ले? भगवान बुद्ध धकाः धाइम्ह झीयात स्वयं छु ले थःम्हेस्यां सीका बिज्यानातःगु, थःम्हेस्यां थुइका सीका बिज्याःगु ज्ञान धर्म झीयात छु यानातःगु ले? कना बिज्याःगु कारणं यानाः झीसं नं छु यायेमाः ले? थुइकेमाः, सीकेमाः, अभिमान घमण्ड धकाः धइगु याये मज्यू। ला झी हरेक मनूतय्के घमण्ड दयाच्वनी, तर घमण्ड गु थासय् यायेगु ले? गय् थासय् घमण्ड यायेगु ले? ला घमण्ड धकाः धाइपिं गय्‌पिं व्यक्तिपिन्सं याइ ले धकाः धइगु अवस्था झीसं सीका च्वनेमाः। ला अय्‌जूगु निंतिं झीसं नं भगवान बुद्धं कना बिज्याःगु थुगु हुहुंक ब्राह्मण, ला हुहुंक धकाः धइगु छु खः? ला हुहुंक धकाः धइगु छु ले? अहं धकाः धइगु छु ले? जि जिगु धकाः धइगु। यक्व छु हे अहंकार दुम्हपति। थ्व दक्वं जिगु खः, थ्व जिं यानातयागु, थ्व जिके दु, हरेक चिज छु ले जिं जिगु, जिगु धयाः ज्वनातयाम्हपति। तर झीयागु धर्मलय् जि जिगु धकाः धइगु दु ला? मदु ला। सिनावने धुंकाः छु ले जि जिगु धकाः धइगु झीसं छुं यंके दु ला? मदु ला। अय्‌जूगु निंतिं झीसं नं गुलि नं झीसं सय्‌कातयागु, सीकातयागु गुलि नं धर्म दु, गुलि नं ज्ञानपिं दु, थ्व झीसं अहंकार भाव मतसे छु ले थुगु प्यौ प्रकारयागु गुण, मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षा, थुपिं प्यता प्रकारयागु गुणयात झीसं छ्यला यंकाः मेपिनि प्रति बांलाःगु भिंगु मतिइ तयाः ज्या याना यंकल धकाः धाःसा छु जुइ ले? झीपिं नं धात्थेंपिं सत्पुरुषपिं मनूपिं धाय्‌काः ला झीपिं मनूपिं धकाः धाये बहः जुयाच्वनी। गथे कि जिं धया ब्राह्मण धकाः धाइपिं जातं जुइ मखु। छुकिं जुइ? थःयागु ज्यां, थःयागु कर्मं जुइ। ला थुकियात भगवान बुद्धं वसल सूत्रलय् कना बिज्यानातःगु छगू पालि उखान छु ले? न जच्चा वसलो होति, न जच्चा होति ब्राह्मणो, कम्मना वसलो होति, कम्मना होति ब्राह्मणोति। ला जातं धकाः धइगु गुपिं व्यक्तिपिन्त नं झीसं उल्लेख यानाः छु याये मज्यू? लाय्‌काये मज्यू। गथे कि झीयागु समाजय् जुयाच्वंगु तल्लो जात, च्वय्‌च्वं जात धकाः छुकिया भेदभाव याइगु नं अवस्था आः तक नं दनि का। ला अय्‌जूगु निंतिं मनूपिनिगु गुणपिं बांलाःगु ज्ञान धकाः धइगु व जातं जुयाच्वनी मखु। ला व थःम्हेस्यां यानातःगु कर्म जुइगु कारणं यानाः झीसं छु याये फु ले? मनूतय्‌गु जातय् वनी मखु, थःम्हेस्यां यानातःगु कर्मलय् वनेमाः धकाः कना बिज्याःगु का ला। अय्‌जूगु निंतिं थ्व झीसं थौं न्यनातयागु हुहुंक ब्राह्मणी सूत्रं नं छु थुइका काये फु ले धइगु अवस्थाय् जातं ब्राह्मण जुइ मखु, छु ले थःम्हेस्यां यानातःगु कर्म जक छु जुइ, धात्थेंम्ह ब्राह्मण धकाः धाय्‌के फइ धकाः छु याये फु ले, थुइका च्वने फु ला। अय्‌जूगु निंतिं थौंयागु थुगु उपदेश ला झी सकल उपासक उपासिकापिन्त जीवनय् छ्यला यंकेत सार जुइमा धकाः मतिइ तयाः थन हे क्वचाय्‌का छ्वये। सकस्यां नं साधुकार बियाबिज्याहुँ। सुखी जुइमा, निरोगी जुइमा, दीर्घायु जुइमा।